खबर शामिल कई पिया अमरकोट में रिपोर्ट मोहम्मद सुमार कादरी बजीर जी। अॼु राब्ता कमेटी जिलानी सिंध के मरकजी उहदेदारनि ऐं ख़ास करे तालुके उमरकोट एट उमरकोट के उहदेदारनि अची यूसी खारड़ो सैद के ॻोठ खारड़ो चारण में यूसी जे राब्ता कमेटी जिलानी जमायत जी ऑफिस जो इफ्तिताह कयो। बाद में सदर राब्ता कमेटी जिलानी सिंध मोहम्मद सुमार कादरी बजीर न्यू मेहरान न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त अज जेको असां राब्ता कमेटी जिलानी जमायत यूसी खारड़ो सैयद कुड खारड़ो चारण के अंदर जेको असां राब्ता कमेटी जिलानी जमायत की ऑफिस जो इफ्तिताह कयो है, जैमें असांजा मरकज़ी उहदेदार और तालुके के उहदेदार भी मौजूद हैं। असांखे जेको असांजे मुर्शिद असांखे कमु ॾसियो राब्ता कमेटी जिलानी जमायत के मुतहद करण लाइ, उन जे लाइ असां पहिरीं अमरकोट में असांजी मरकज़ी ऑफिस है ऐं अमरकोट जे अंदर कमु माशाल्लाह ॾाढो तेज़ी सां हली रहियो आहे, जंहिंमें कुंडरी आहे, पिथोरो आहे, ढोरनरो आहे, पूरो मतलब तालुके के अंदर माशाल्लाह ज़बरदस्त कम हली रहियो आहे। अमरकोट खां पोइ जेको असांजी ऑफिस हिकिड़ी खुली हुई खिपरे में, ऐं हुते भी माशाल्लाह राब्ता कमेटी जिलानी जमायत जो कम खिपरे ज़िले सांगड़ में तेज़ी से हले पियो। ऐं इंशाअल्लाह ताला नेक्स्ट जेको असांजो प्लान आहे उहो थर में आहे। थर के अंदर जो इंशाअल्लाह ताला असां जेको असां राब्ता कमेटी जिलानी जमायत जो जल्द बुनियाद रखी रहिया आहियूं। इन हवाले से इंशाअल्लाह ताला असां जेको राब्ता कमेटी ज़िला अमरकोट, ज़िला सांगड़, ज़िला थरपारकर, इन में राब्ता कमेटी धामधूम से कम कंदी है। जिलानी जमायत के मुतहद करे असीं ॾेखारींदासीं। असां जीअं इहो बेड़ो खयो इंशाअल्लाह ताला खणी ॾेखारींदा। असांजा मुर्शिद 24 कलाक असां सां राब्ते में आहिनि। असांजो उन्हनि जो शफ़क़त भरियो हथ भी आहे। असांजे जिन जो सिर्फ़ु प्लान इहो आहे राब्ता कमेटी जिलानी जमायत जिते जिते जिलानी जमायत आहे इन खे मुतहद करियो। बाक़ी आउं हिन प्लेटफॉर्म तां हिकिड़ो ॿियो बि सभिनी खे ॿुधाइणु चाहियां थो त असांजी जेको राब्ता कमेटी गैर सियासी आहे, हिन में सियासत जो अचे न वञे। जिते जिलानी जमायत आहे उते इंशाअल्लाह ताला असांखे जेको मंशूर राब्ता कमेटी जो पहुचाइणो आहे, ऐं जिलानी जमायत खे मुतहद करण लाइ इंशाअल्लाह ताला असां राति ॾेख कंदासीं।